ई का भइल बा जीरवा के दीदी जी? दवाई बुक दीदी जी ले पूछब हम तोर दीदी है रे। माँ ये कोई हमरा के जमने देले रहे। बड़ गोतनी के दीदीए कहल जाला, का कहि रउआ के? आदनी कैसन घर में आ गइल बानी हम, कब्बे के दबाव हमरा गाओ गीत गाओ गीत गाओ। अरे जहिया राउर बेटावा के बने के चल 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 लाइन पर। अरे जहिया राउर बेटावा के बने के दुल्हनिया आई बरउआ अंगनवा। अरे बने के पतोहिया सुनिए मोरे आमा पूरा। अरे बाप रे बाप, पूरा एकदम हमरा के हिला के रख देल बारू। कितना है गैस में ऐस करतर हो? आए हम जल्लती किछि खाता उतारबो आ घर में तम बियाह न करती अपन बियाह न करले रहती हो। हम थोड़े पता नहीं रोवे न पता नहीं है कब्बे के पता नहीं के कहले हैं के कहले? अरे रोवा पता त के कहल हम खुद देखत नहीं। चल दबाव अब हम देखम के पादता बताओ हो। कब्बे आलू के पकौड़ी खइले हई आज भाई दवाई है कब्बे का दबाव तनी हई अब दबावे का नाम दूसरा है का नाम दूसरा हई उफ में हई चुप में। पता न लागत कि जिंदगी में कबो गोड़े नहीं के दबल कब्बे के दबाव तनी। आज रात में सुहाग ना होई। गीत गाओ गीत मजा आई। गीत गाओ नथिया वाला। अरे झक्का झुमर में नथिया तोड़ला चुमा ले में बाली रहेरा ओही नच रे उठ के नाच। ठीक कहते दबावे के तली नाच गुन गुन कैसे गनम के बारू नच। कैसे आई भौजी नहीं आऊ ना ना आओ। भाजी का गोड़ दबाओ कब्बे के दबाव तनी तन के वाह का दबा दा जा जा चल उठ नाच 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 लासरम नहीं खेला तो बर भौजाई से को जाई चुकमुक आई के न दबाव तनी जाए दी काल से सुहागरत मानी आज चुकमुक ना हो। ई कहां के रीति रिवाज हटे। नाच नाच हम तबला बजाओ तई चल नाच। लोहरिया लूटोए राजा लोहरिया लूटोए राजा मुहावा पर डाली के चदरिया लहरिया बेसराए राजा चिल्ला दो पूरा भासुर ले जा रही हो। दीदी जी रोगो नाची ना सुनले बन के रोगो बड़ी नाची ना राउर देवर खूब तारीफ कर बाजा में कूद कूद के नाचत रही कैसे हो। नाचल रहे दिखा दे कुडुक बाजा बाजेला बड़ी जोर लवंडा नाचेला हम नाच देखे जाई मायरे ओही राना हम नाच देखे जाई मायरे ओही राना। दबाओ हो था गोनी नाचत नाचत हम हो तो थक गए गई जी कैसा नाच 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 लगता कालरा की बीमारी हमार क दिया कतना दवाई लगता जल जमी न दी ऐसे आई बजियात में फसल बानी हम ता आउ हे जा कैसे आ गेला? ए भाजी सुना अब ढेर हो गई मर्दे आधा रात हो गई मेरा रू इंतजार कर रही सता जब मरद इंतजार करता आज ना मन त ना बनी ई बताओ तार भैया के गइले को साल में 4 साल हो गइल कि ना? 1.5 साल होइए गुल होई 1.5 साल डेढ़ हाँ। कितना वो से हमने के काम मतलब भोसड़ो आई बरु एक काम करे ई बता सु तोर भैया ने घर में अकेले सुती रे अपने खातिर ना बियाह कइले हई। पहले तू सुत तरह का जा अरे चुप रह सुना हां तुरंत ही आ जाई खाली घूम आज तो भैया के फोटो लेके सुतत रही जब से मेहमान आइली घर में फोटो जरा के माला जरा के टांग दे लेके मर्दे फोटो सुता कैसे जार देनी ता सुन बतिया मत सुन हम सुता कहीं आप दबाओ हां सुता दबाओ दबाओ जाओ जा जो जल्दी जा बड़ा मुलायम हाथ बरे अब दारू के लड़का न बुझे तू रहते हो नहीं तो हमार होई ते तरह हमार होई कोईसन गोते नहीं बड़ी तो उनसे कौन कर बुझाते नहीं कि नैन हर कनिया बनी तो लागत कि रात भर हमरा से गोड़ देबो यहाँ माई बाबूजी तो कहत ना कि बहुत अच्छा परिवार बटे लेकिन हमरा बुझाते नहीं कि किनकर हो का गइल बटे
का दिन हमारा के भेज के उहे नान लोगन गोड़ दबावे खातिर उचे रह गइल। बाप रे हम तो सोचनी कि लागत हमरा को जले वही ना दिह तिले नाचे के कहतरी तिले गावे के कहतरी तिले नाचे के कहतरी कुल का कहत रहली ह उनको समझे के चाहिए कि हम नैन और कनिया बानी दुल्हन बानी भेज देवे के चाहिए एक दो बार गोड़ दबाइए न देनी। अब हम का करी केवड़िया बंद कर दो। अरे केवड़िया का बंद कर दो सूत गईली। अब ना नोई हां तुम्हारा ना बुझात रहल आ ए जी ओइसे ताकत काहे ताकत बुझात करतरी? भौजी आपके यही बतलाई कि जो हमरा के तिले गोड़ दबावे कहतली तिले नाचे के कहतली काहे आखिर ऐसे कहत रहली ह? नचवाओ तो रहली ह अबे के नाचत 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 तो गोड़ दुखाए लागल। नचबो करेलू का नाचे ना आवे लेकिन वैसन बतिए कहतली कि हमरा नाचे के बहुत रहल ना नाचनी तो दू थप्पड़ क थप्पड़ मार देलियो गाल में। हाँ त भौजी के तनी दिमागी हालत ठीक नहीं खे। हैं हाँ दिमागी हालत नहीं है ठीक ना काहे? देखा तू अभी जानत नहीं खू ठीक ना भौजी हमार हाफ है हाफ अच्छा करे चलते त भैया बियाह में ना आई ना। पागल हो गल हई। हाँ पागले है वही के हाफ कहल जाला। बाप रे बाप उनकर व्यवहारे से हमरा बुझा गइल कि लागत कोनो बात जरूर वैसे थोड़ी कोई करेला। अभी कुछ ना कहत रहली ह कहत लेकिन नहीं खे जाके सुहागरात ना मनिए जे रहे के बाटे बहुत कुछ कहत रहली ह। अरे त उनका से बचिए के रही है ठीक ना। मारो तो देखी सका खाली स्थान में रिक्त स्थान हो गई। और कुल का आवाज होता छिनरी चल गई हमके बीच राही छोड़ के बड़ा धगबाज में पतो भी ठीक बाटे पागल सागल उनकी कबो सपनों में मत सोचिया कि कहीं ना न तो त इतना बजाइया ना कि साड़ी खराब हो जाई। हम तो कका भी हगी दे रारो अल्लाह ए भैया आ गइलू हां ओरे बंद ना रहला कानी बनते के रे के दरवाजा का बार हमरा के बानर बन के आईनी हां डरावत रही बिलाई से तो ओकरे पीछा करत आईनी अधीर का चाहत रू चाहत में ही रहे हमार जिंदगी तो झंड होइए गइल बा सोचनी बियाह कर देब अपन तो हम मेहरू तरी घर में तो संगे सूता बैठम स्वागत मनाए चुप रह मरते रउआ संगे सुते के बा हमरा तब के संग सुतबू भतार तारा खती खोजल रही कि अपने खती बियाह कर रही तिलका दहेज गिननी हम हो बियाह करनी हम हो तार गोर में सिंदूर मोहराई करनी हम हो मैंने तोरी के गीत सुनानी हम हो भोज बड़ा कदा मैं काम हम कहनी हो तो वो सब काम रउए खातिर बनावल हटे हाय काम रउआ खातिर ना हटे नहीं पैसा लगाई हम करिया करी ई हमरे संगे सुते के बा बमला बारह से आई का बात बिगड़ जाई कहे हो ठीक ना। कौन लेबा मूड खराब होता कौन लेबा माले पूछ लो हम तार कौनो ना ले बेटाबो होने तर नाच ले कौन लेबे ले देख हाई सिंगल भक्ति हाई बार हाई डुएट भक्ति ओ ने कैंसिल कर हटाओ दूसर लिया अबे रात भरी भौजैया ये खेल कराई। कौन व्यक्ति ई का कहा जी दीदी जी रबर के तक पूरा तो हगे जाए वाला जो अकेले जो ना हगे अकेले ही ना जाए चला रे अब से लिया। माइक अब का रड़वा रहा इनकरे संगे सुत्ता बा हम मैं धले हनी ठीक ना मेरा हाँ, रुका करे जा। बड़ा छोड़ दा बात ही बा हमार बमला ना आए बहरा से हम आपसे अबे स्वागत मानबे ना कई तार कैसे मान जाई चुप रहा कौ दिन के नहीं पागले हो कितना गुड़िया के ही कमाल बा। पागली ए हाजी सुना ए कुछ ना जी दीदी सुता क्या ठीक बा सुता सुतवा ए जो हमार घर में तो सुजा में जे सुतम देवासी के संगे हैं मार दे मैं ए जब सुत ही के रहे रउआ के त हमरा के एगो काम कर तू जा हम ही सुते के न तो हम ही सुते के ई जा कौन जाई बता दे तू बता सुता जा सुता